थुगुसी नेवाः सुपरस्टारया लागि नेपाल वयागु खः। जेठ 2 गते नेवाः सुपरस्टार तःजिगः क्यने खन। उकिया लागि ग्वाहालि यानादीपिं सकल झी थ्व अक्षय कोषय् ग्वाहालि यानादीपिं सकल पासापिं, अले अथे हे चाहिँ नि थ्व नेपालय् थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु लागि कजि जुयादीपिं झी सुरेन्द्र तुलाधरजु, अथे अले सुजीव बज्राचार्यजु, साथसाथै अले थुकिया लागि ग्वाहालि यानादीपिं सकल नेपाःमि दाजु किजा तता केहेँपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थ्व ज्याझ्वः थथे जुइक चाहिँ नि नेपाल भाषा कला संस्कृति विकासया लागि हाकनं हाकनं न्ह्याइतिनि धइगु नं जिगु पाखें जानकारी बियाच्वना। नेपाः वयागु मेगु छगू ज्याझ्वः चाहिँ नि मछालेगु बानी गनं वल धाःगु म्युजिक भिडियो दय्केगु लागि वयागु खः। थ्व म्ये चाहिँ नि 2015 साल, लगभग 65 वर्ष न्ह्यः हनेबहःम्ह प्राध्यापक भाजु सुमन शाक्यजुं च्वयादीगु खः। थुकिया लागि चाहिँ नि न्ह्याःसां न्हापा दबू प्याखंबलय् नेपाल भाषा कला संस्कृति म्वाकेगु लागि, उकिया लागि ज्या यानादीम्ह हनेबहःम्ह दाजु, वय्कःया लागि चाहिँ नि छगू प्रेजेन्ट अनुसार नं थ्व दय्कागु खः। अले तसकं हे चाहिँ नि न्ह्यइपुसे नं च्वन। अले आःतक जेठ 8 गते थौं तक चाहिँ नि नेवाःतय्गु थ्व भ्युज नं 1,70,000 तक थ्यने धुंकल। गुकिं यानाः तसकं जिपिं एक्साइटिङ जुया। आः हाकनं मेगु छगू वय्कःया सुमन शाक्यजुयागु हे मेगु छगू म्ये पिहां वयेगु त्यंगु दु। उकिया लागि चाहिँ नि जिमि म्ह्याय्, वय्कः जापानी खः, जिमि म्ह्याय् जापानी खःसां नं वय्कःयात नेवाः म्ये हाय्काः हानं मेगु छगू म्ये पिकायेगु बिचाः यानाच्वनागु दु। झी थ्व कोर एरियाय् मस्त म्हितेगु थाय् मदु। अले झी चोक यक्व दु। अले चोक चाहिँ नि अप्वः चाहिँ नि तसकं हे चाहिँ नि फोहोर जुयाच्वं। अले गुकिं यानाः चाहिँ नि कीत नं यक्व वइ जूगुलिं चाहिँ नि झीगु छेँय् दुने जुन चाहिँ नि साःगाः अथवा चोक दु, व चोकय् चाहिँ नि मचा केब दय्केगु अभियान न्ह्याकेगु मनं तुलाः नं थुके वइगु खः। गुके चाहिँ नि महानगरपालिकापाखें नं तसकं ग्वाहालि वइगु, तसकं पोजिटिभ रेस्पोन्स वःगु दुगुलिं चाहिँ नि आवंनिसें चाहिँ नि मचा केब न्ह्याकेगु लागि सकल झी दाजुकिजा तताकेहेँपिनिगु तसकं ग्वाहालि दत धकाः धाःसा थुके न्ह्याके फइ। थुके न्ह्याके फत धकाः धाःसा झीपिं कोर एरियापाखें पिने मवंसे थःगु त्वाःत्वालय् हे भचा चाहिँ नि इन्भाइरोमेन्ट बांलाक चाहिँ नि च्वने फइ धइगु जिं बिचाः यानाच्वना। झीगु येँ चाहिँ तसकं हे चाहिँ नि फोहोर जुयाच्वंगु दु। व फोहोर जुयाच्वंगु चिजयात झीसं घटे यायेगु लागि, निम्न यायेगु लागि छु छु याये फइ धकाः धयागु जानकारी बीगु, ध्यानाकर्षण यायेगु नं ज्या दु। उकी मध्ये चाहिँ नि छगू छु धकाः धायेबलय् छगू चाहिँ नि प्लास्टिक, भ्वं, नं, बोतलयात अलग अलग तयेगु। अले व तये धुंकाः व चाहिँ झीसं चाहिँ कबाडीयात मी ज्यू। आः तक जिमिसं यानाच्वंगु सेवा अभियान, सेवा मम अभियान अन्तर्गत चाहिँ नि जिमिसं मियाच्वनागु अनुसार हप्ताय् 50 रुपियाँ धइथें चाहिँ इन्कम नं जुयाच्वंगु दु। अले झीगु किचनय् वःगुपति जुन चाहिँ नि थ्व प्याःगु तरकारीगुपति फोहोर खः, उइत चाहिँ नि चाय् तयाः, अले संकाः चाहिँ नि निभाः वःगु थासय्, अले फय् वःगु थासय् तल धकाः धाःसा, उके चाहिँ नि नर्मली तरकारी चाहिँ नि 90% लः दइगु जूगुलिं लः दक्व उडे जुयावनी। अले साथसाथै उके चाहिँ नि 10% चाहिँ नि चाय् दुने च्वंगुपति ब्याक्टेरिया नयाः चा जुइगु जूगुलिं चाहिँ नि थथे यानादिल धकाः धाःसा चा अलमोस्ट चा गनाच्वने जूगुलिं चाहिँ नि थुके की नं दाइ मखु, नं नं वइ मखु। थ्व चाहिँ नि जिं लगभग 5 वर्ष न्ह्यःनिसें यानाच्वनागु दु। व थ्व खँ नं छिकपिन्सं नं यानादिल धकाः धाःसा झीगु किचनय् वःगुपति फोहोर नं वइ मखु। धाल धाःसा रिसाइकल याये ज्यूगु सामान दक्व रिसाइकल याये फत धकाः धाःसा सफा जुइ। साथसाथै चाहिँ मेगु छगू छु धकाः धायेबलय् झीगु येँ शहर फोहोर जू, दकलय् अप्वः फोहोर जुयाच्वंगु कारण छगू टेक अवे खः। टेक अवेलय् चाहिँ नि जस्तै कि मोमो टेक आउट यात धकाः धाःसा उके मोमो तयेगु भाँडा, प्लास्टिक झोला, अले प्लास्टिक चम्चा, अले साथसाथै चाहिँ नि नेपकिन। थ्व प्यंगू फोहोर पिहां वइ। गन तक दः लगे जू काठमाडौंलय् 1 लाखं मल्याक चाहिँ नि टेक आउट न्हिं न्हिं जू थें च्वं। यदि धात्थें 1 लाख जूगु खःसा उके 4 धायेबलय् 4 गुणा यायेबलय् 4 लाख जुइ। अले व महिना जुल धाःसा 1 करोड 20 लाख फोहोर चाहिँ नि झी टेक आउट यात धकाः धाःसा जुइ धइगु जिं ताय्‌का च्वना। उकिं टेक आउट याये खःसा चाहिँ नि झी थःपिन्सं थल ज्वनावनीगु अथवा चाहिँ नि रियुज जुइगु सामानत युज यानादिल धकाः धाःसा नं काठमाडौं शहरय् चाहिँ नि फोहोर चाहिँ न्यून जुइ धइगु जिं ताय्‌का। अले मेगु छगू ज्या छु धकाः धायेबलय् थ्व सेवा अभियान अन्तर्गत सेवा मम धाःगु पसः चायेकागु दु। व सेवा मम धकाः धइगु खास चाहिँ नि छु धकाः धायेबलय् अन दकलय् न्हापां झीसं खाना नयेबलय् चाहिँ नि झीसं खानाय् दुने छु छु तये ले? झीसं चाहिँ उके चाहिँ धात्थें अजिनोमोटो तये ज्यू कि मज्यू, गरम मसला तये ज्यू कि मज्यू, मिट मसला तये ज्यू कि मज्यू धइगु छगू जानकारी बीगु खःसा, धात्थें चाहिँ नि झीसं चाहिँ नि खाना दय्केबलय् चाहिँ नि स्पाइस तयेबलय् चाहिँ नि चुंगु चिज चाहिँ नि मतये। थःम्हेस्यां थ्व होल, जि होल अथवा चाहिँ लवं, दालचिन, सुकुमेल होल यानाः झीसं चुं यानाः दय्कल धकाः धाःसा उके मिसावट दइ मखु। साथसाथै दक्वस्यां चाहिँ अजिनोमोटो तइ, अय्‌पट्टि टेस्टिङ पाउडर, अय्‌पट्टि तल धकाः धाःसा झीगु हेल्थया लागि मज्यू ले, उइ नं युज मयाये। अले साथसाथै झीसं दारुपट्टि ला यक्व इजा दारु ला युज मयाये। उकिं झीत सेवा ममलय् छिकपिन्सं मम नयादिल धकाः धाःसा झीसं फतिं फतले हेल्थयात केयर यानाः चाहिँ मम दय्कातयागु दु। अले व मम, थ्व सेवा मम अभियानं हेल्थयात केयर यानाः वनेगु धइगु छगू खँ दुसा, मेगु छगू खँ थ्व सेवा ममयागु उद्देश्य छगू छु धकाः धायेबलय् मनकारी पासापिन्सं चाहिँ नि झीगु सेवा ममपाखें मम न्यानाः, अले वृद्धाश्रम अथवा चाहिँ नि जे असहाय अशक्तपिन्त न्यानाः नकादीत इनाप यासें याकनं हे थ्व अभियान नं सुरु यायेत्यनागु दु। छिकपिन्सं यदि झीथाय् मम न्यानाः अशक्त असहाय दीनदुःखीपिन्त नकादिल धकाः धाःसा छखें चाहिँ नि झी वृद्ध वृद्धापिं वय्कःपिं, असहायपिं वय्कःपिं लय्ताइ धकाः धाःसा, दोस्रो चाहिँ नि छिकपिन्त नं धर्म लाइ। तेस्रो चाहिँ नि मम पसलय् चाहिँ नि मम न्याःगु जुलिं चाहिँ मम पसलय् ज्या याइपिन्त थ्व रोजगार दइ। थथे छिकपिनिगु ग्वाहालि दत धकाः धाःसा आःयात छगू पसः खोले यानागु दुसा यदि सकसिगुं ग्वाहालि दत धकाः धाःसा येँ देशय् चाहिँ नि 100 वटा खोले यायेगु अभियान दु। अले साथसाथै मम पसलय् चाहिँ नि रिसाइकल यायेगु बक्स नं प्यंगः तयातयागु जुलिं, जस्तै कि भ्वं, प्लास्टिक, नं, व बोतल तयातयागु जुलिं, व अन थासय् चाहिँ नि जःलाखःलापिं सकसियां चाहिँ नि ज्वनाः चाहिँ नि वांछ्वये हये ज्यू। अले यदि चाहिँ 100 वटा याये फत धकाः धाःसा अय्‌पट्टि 100 वटा रिसाइकल कलेक्सन सेन्टर बने जुइ। अले 100 वटा दत धाःसा झीसं यदि खुम्हेसित ज्या बिल धाःसा 600 जनात ज्या बी फइ। अले साथसाथै अले झीसं दय्कूगु छगू पसलय् अन जुट टोयलेट का, व टोयलेट नं चाहिँ नि समस्या जूपिं पासापिन्सं युज याये दइगु जुलिं चाहिँ नि यदि 100 वटा मम पसः खोले याये फत धकाः धाःसा अन 100 वटा टोयलेट नं विकास जुइ। धायेबलय् छगू सेवाया भावना चाहिँ नि यानागु पसः खः। तर भचा चाहिँ नि नेपालय् वयेबलय् छगू खँ छु धायेबलय् ध्यबा दुपिन्सं जक सेवा यायेगु भावना दयेमाः धइगु खँ दु जुलिं चाहिँ नि जिं सकल पासापिन्त धयाच्वनागु खँ छगू छु धकाः धायेबलय् सेवा धइगु चिज चाहिँ नि ध्यबा दु ध्यबा मदु मखु कि मन दुपिन्सं पासापिन्सं यायेगु ज्या जूगु जुलिं यदि छिकपिं धात्थें चाहिँ नि काठमाडौं शहर सफा यायेगु, धात्थें काठमाडौंय् रोजगार बढे यायेगु, धात्थें चाहिँ नि वृद्ध वृद्धापिनिगु मुसुमुसु न्ह्यू ख्वाः स्वयेगु यदि मन दुगु खःसा चाहिँ नि यदि झी मनकारी पासापिन्सं चाहिँ नि सेवा ममपाखें मम न्यानाः, अले दीनदुःखी असहायपिन्त मम नकाः सेवा ममयात ग्वाहालि जुइ, साथसाथै वृद्ध वृद्धापिन्त ग्वाहालि जुइ, साथै छिकपिन्त धर्म लाइ। थ्व हे छिकपिन्त आग्रह यासें जिगु चिकिजन खँ थन हे त्वाःदेत्यना। यक्व यक्व सुभाय्।